एगो ललका साड़ी से ललका साड़ी से काम ना चले। कनिया में बड़ी भाव में भाई राजा भैया डीसी भैया। हाँ जी भाई डीसी भैया के एगो माइक दो। कनिया में बड़ा भाव में कहतरी भैया हो। अरे कैसे कहतरी हो कि मानव नाही बात सैया अरे बतिया के मानी एगो ललका साड़ी ये मर्दी के कर ललका साड़ी से तब का चाहक चाही ललका साड़ी से नाम अनुभूत तब का चाही तारा के तो मैहर ले चली सजनवा हो सब दीदी के गाड़ी से हे मर्दे हम कहीं किशोर भैया के गाड़ी से दीदी भैया के डम्फर से इहो के एगो ना चर गो चलावे नहीं। ए मर्दे के करा घर के पतो है मोछ वाला कनिया मोछ तार देखाता आई कनिया देखन कर देखाता। ए मर्दे तो जेकर बियाह भइल किस्मते खराब भइल है मगर कनियावा कहतरी अपन राजा जी से। अरे का कहतरी हो कि मानव नाही बात सैया बतिया के मानी एगो ललका साड़ी से हाँ ललका साड़ी से तो मैहर ले चली बोलमुआ हो तो दीदी के गाड़ी से हाँ भैया के गाड़ी से मैहर ले चली दीदी के गाड़ी से सब भैया के गाड़ी से मैहर ले चली सजनवा हो सब भैया के गाड़ी से हाँ भक्ति के गाड़ी से मैहर ले चली सजनवा हो सब दीदी के गाड़ी से सब भैया के गाड़ी पहले लाला नवानो ये मैया हो देनी लाला नवानो पहले लाला नवाना ये पहले लाला नवाना मानो ये मैया हो देनी सुगा नवानो तो दुआरा करो तनी पूजा नवा मैया देनी लाला नवानो ले थोड़ी लाला नवानी नौल देनी सुगा नवाना ये तरी अच्छा नहीं खेला कर तनी खड़ा हो जाए रउआ सबके आ रउआ सबके समर्थन बा तो रउआ सब खड़ा हो जाए ठीक बा। टेंगे हाँ रउआ सब टेंगे टेंगे हो जाओ तनी खड़ा हो जाइए तो जे दीदी लोग अगर माई के दरबार में ना घूमल चाहता अब कबे से ई लोग टेंगे टेंगे करत रहल अब रउआ लोग टेंगे टेंगे करी लो। हाँ बड़ा हमारा धनिया टेंगे टेंगे वाला गीत गईली है। हाँ जी हाँ तनी रउआ सब तनी खड़ा होकर तनी इनको का टेंगे टेंगे दे दी जाता। टेंगे टेंगे हाँ भौजी ले का तो बड़ा सुंदर गईली है कि करतनी दुआरा पर चर्चा देवरू हाँ हाँ जाई के लिए आदि फल बिछी बिछी देवरू गईली है नु अभी निकल कर टेंगे टेंगे करल जाओ ठीक बा। टेंगे टेंगे भौजी तनी हेने आ जाइए हेने आ जाइए निकल कर टेंगे टेंगे करे जाओ ठीक बा। तनी रउआ सब खड़ा हो जाई जा। हाँ जी बाबा के दरबार मैया रानी के दरबार में लजैला के काम नहीं है, ठीक बा। ए गुरु भैया हाँ कुछ हम भी खाड़ा न होत नहीं थे कि पैसा देवे पड़ी। पैसा देला के जरूरत नहीं है ए महाराज पैसा चलतो बका अभी पैसा नहीं है देला के काम। हाँ रुपया हो तो दे देम ले। हाँ कह तारी कनिया भैया हो हाँ कि मानव नाही बात सुनो कि मानव नाही बात सुनो बतिया के मानो एगो ललका साड़ी से हाँ ललका साड़ी से तो मैहर ले चली बलमुआ मैहर ले चली सजनवा हो धनवा के गाड़ी से हाँ दीदी के गाड़ी से ले चली बलमुआ हो नरवा के गाड़ी में हम दीदी के गाड़ी में। अरे बनो ना ले आई हा ये राजा ले आई हा ये राजा गोरे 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 काला काले आई हा ये राजा गोरे कुनारी गोरे काला जा जाता रो बज
कहतरी जानता नहीं जाका का कि देवी माई के महिमा बा बहुत महानवा फैन से आवा कि देवी माई के महिमा बा बहुत देवी माई के महिमा बहुत महान सही में बा ए प्रेम हाँ। भाई डीसी भाई से आगे देखो तनी भाई देखी है डीसी भैया के तरफ से भाई 10 चक्का वाला है कि 18 चक्का वाला है? ये 10 चक्का वाला है अभी 18 चक्का वाला हाँ वो देवी माई से निहोरा विनती करब कि जानत रह इतना बड़का गाड़ी ले लेबे कि पलंडवा में घुरा हूं ना सके हाँ भैया के माई ज्ञान देले बाड़ी कि अकेले रह के चर गो गाड़ी चलावे ले वो बड़का दम लाम एकदम हाँ तो मैया रानी से कहब कि इनकर स्टेरिंग पर रहस दुर्गा भवानी इनकर स्टेरिंग पर रहस दुर्गा भवानी हाँ ब्रेक पर रहस गणेश हाँ जी आ 200 चक्का के रक्षा करिए ब्रह्मा विष्णु महेश बाबू हो हाँ हाथी खाती अभिनंदन जय जयकार रही भैया के मगर कहे के बका हाँ कि देवी माई के महिमा बा बहुत मैया रानी के सही में देवी जैसे शंकर भगवान के महिमा महान बा हाँ उनका से देवियों माई के कम नहीं थे अब उनके कृपा से भइले गोदी में लाला बतिया के मानो राजा करो ना कानी एगो ललका साड़ी से बड़ा हो जा देखा उतरने है जाके दिखाई है जाए आ जाए पूर्वी बजाओ था हाँ अरे की बतिया के मानी राजा